सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राघोपुर दियारा पटना से अब जुट गेलक। पीपा पुल के झंझट हो गए खत्म। उन्हें गांधी सेतु पर भी दबाव कम पड़ा। चुनाव से पहले फिर 7 गो आईपीएस के कर देवल गेल तबादला। मनोज कुमार तिवारी के बनावल गेल सीवान के नया एसपी। त्रिपुरा बनल देश के तीसरा पूर्ण साक्षर राज्य। छठ पूजा के यूनेस्को के सूची में शामिल करे के पहल बिहार में शुरू कैल गई। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू के भाषण के संग्रह के कैल गेल विमोचन। नाग शस्त्र के पहिल खेप सेना के भेटा गए। शेरशाह के मकबरा आउ पटना के अगम कुआं देश के जल विरासत में शामिल कैल गेल है। कश्मीर में 20 बच्छर में सबला बेसी गर्मी के रिकॉर्ड टूटल। शिक्षा विभाग भूल से सरकारी शिक्षक के प्राइवेट स्कूल में कर दिलक तैनाती। नालंदा बिहार शरीफ के डीडीओ अनिल कुमार के 20,000 रुपया घूस लेत रंगो हाथ दबोचल गए। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कहलका है कि ईरान में सत्ता परिवर्तन जरूरी है। यूक्रेन पर रूस ड्रोन और मिसाइल से कैलक हमला, 10 आदमी के है मौत के खबर। इजराइल फेद्रो परमाणु केंद्र पर कैलक है हमला। ईरान भी ड्रोन से कर रहा है हमला। बिना ड्राइवर वाला रोबोट टैक्सी के सेवा शुरू कर देवल गए। अमेरिकी अड्डा पर भी ईरान कैलक है हमला, ऐसा आ रहा है खबर। गया जी मगध मेडिकल कॉलेज में बनावल जाए 20 बेड वाला आईसीयू। गया नगर निगम जांच के घेरा में, 3 सदस्यीय जांच कमेटी गठित। पचरुखिया के जंगल में 2 आईईडी बम पुलिस के बरामद। बैजू धाम में शिव शक्ति महायज्ञ के होयल समापन। बांके बाजार रोशनगंज में सुई देते एगो महिला मरीज के हो गए मौत। आओ अब कुछ खेल के समाचार। पहल का टेस्ट के दोसर का पारी में लोकेश राहुल और ऋषभ पंत के शतक से भारत होयल मजबूत। इंग्लैंड के खिलाफ दोनों पारी में शतक जड़े वाला भारत के पहला बल्लेबाज बन गए ऋषभ पंत। हॉकी खिलाड़ी ललित उपाध्याय लेलन संन्यास। उन्हें विश्व चैंपियन बनेला जी तोड़ कोशिश कर रहा है नीरज चोपड़ा। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि राज्य के 11 जिला में बड़ी तेज बारिश हो सका है। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।